एक औरत अपना सखी से अपन रंगदार पति के बारे में बखान करताड़ी का कहतड़ी का भाव में कहतड़ी भैया। गीत के भाव लगल बा कि चाल चले ले उतान हरदम कचरे ले पान कि चाल चले ले उतान हरदम कचरे ले पान कि मैं फिरी बा दुकान रंगाबाज राजा के। रतिया कहती अपन सखी से कि चाल चले ले उतान हरदम कचरे ले पान चाल चले ले उतान हरदम कचरे ले पान मैं फिरी बा दुकान रंगाबाज राजा के। मैं फिरी बा दुकान रंगाबाज राजा के। क्या कहती है खादी वाला कुर्ता पहने ठेहुना के नीचे ओवरलोड पिस्टल खोसे डाढ़ावा के बीच सखी सोला लीला उनका खादी वाला कुर्ता पहने ठेहुना के नीचे ओवरलोड पिस्टल खोसे डाढ़ावा के बीच चाहे होखे नुकसान नहीं होले परेशान चाहे होखे नुकसान नहीं होले परेशान बाट मोछिया पसान रंगाबाज राजा के। मैं फिर बा दुकान रंगाबाज राजा के। क्या बात है दस पाँच लोग संग घर से निकले ले बिना नंबर वाली मोटरसाइकिल से चले ले सगी रंगदारी। 10-5 लोग संगे घर से निकले ले बिना नंबर वाली मोटरसाइकिल से चले ले कसहू बनल रहे आन बाटे इहे पर ध्यान कसहू बनल रहे आन बाटे यही पर ध्यान मैं फिरी बा दुकान रंगाबाज राजा के। मैं फिरी बा दुकान रंगाबाज राजा के। चाल चले ले उतान हरदम कचरे ले पान चाल चले ले उतान हरदम कचरे ले पान मैं